राजा जनक जी के प्रतिज्ञा रहे जय जय शिव के धनुष के तोड़ दी उनका संग बेटी सीता के शादी करे। देश विदेश का राजा लोग पहुंचल जाना जगशाला में राम लक्ष्मण के लेके विश्वामित्र मुनि जी आयल बानी। जाना सभा में लंका के लंकेश रावण जाना सभा में बड़ा सुर पहुंचल बा और सीता रुआ तारी ये का जन हमारा बाप के प्रतिज्ञा पूरा हुई कि ना हुई। मिथिला के सखी लो चिंता में पड़ल बा। अरे हाला चाला भइले नगरिया राजा जनक दरबारा जे बीरा तुरी हन शिवा के धनु हिया हो तसिया डली है गारावा में हारा आहे सिया डली है गारावा में हारा बारी बारी से राजा लो धनुष के लगे पहुंचे लागल। रावण बात जब भी सुना तबे कि राजा के प्रल बात रावण गज की राजा जनक पागल हो गल बड़ा तरे पता बा हम शिव के ओ भक्त हई कि 10 गर्दन काट के चढ़ा दिले और तू शिव के धनुष पर हिल के बोल बड़ा। सुकुमारी तुरी के धनुहिया ले जाए अरे लंका बार माझार तुरी के धनुहिया ले अरे लंका बार माझार तुरी के धनुहिया ले जाए। रावण गई धनुष के लगे रावण बाण छुआ नहीं चापा कलश के धनुष ना टूटे ना तो सीता से शादी करे के पड़ी। हम सीता से शादी करबे ना करो काहे कि सीता जगत के माता है। बताई एगो रावण का जो राक्षस रहे बाबू साहेब तो जानकी जी के अपमानित होके के डर से धनुषा के ना तुलस की बियाह करे के पड़ जाई। आए बेरा के ब्यास लो जन ब्याह साइन भइल बड़ी सन ओकन के का कहि दिलो कोनो तय नहीं थे वाह उ राक्षसों के मान सम्मान देहलो आ हमने के इंसान हो के नारी के कुछ आई हो न कम न खिसो आई बिया साईं जन बनन बाड़ी सो ई का घाट भी त जाना तारी सो जे गायिका बने त बड़ी टाइम लगी ऐसन कोनो काम करी जे के कोनो खोद दी वायरल हो जाए 1 मिनट में दुनिया जान जाए। गावला से तो जल्दी दुनिया जानी ना लेकिन 1 मिनट में जान जाए जहां एगो घिचल ओ ठीक तो है ठीक है ये वाल्मीकि जी उछाल दी है। अब जान जाई रावण बाण छुआ नहीं चापा 10,000 राजा हार गए बाबूजी 10,000 तब तुलसी बाबा मानस में लिखले बानी भूप शास्त्र कहीं बार अलगे उठावन टरे नहीं टारा। राजा जनक के देश विदेश के लोग आप लोग चले जाइए मैं समझ गए कि दुनिया में कोई वीर नहीं है। ये बात जब लक्ष्मण सुनले कहले कि राजा पगला गल बड़ो जाना सभा में छत्री के बेटा जाना सभा में भगवान राम बैठल बड़े उस सभा में तू ही बात बोला तारा तारा पता बा छत्री के माने छत्री टूट सकता है परंतु झुक नहीं सकता है। होश में बोलो चादर उधर ओढ़ के मत तुका चादर ओढ़ के है ना डाइस मत दिखाओ। निर्मला जी कि कब कहाँ चल जाए केहू जानत अबे निरुक रले है
अभी तत्काले में कोई बाड़े लाले उड़ा दिल वाले को लाले माला दे दलू आ वो उजरे उड़ले बड़ा उतरे में मुंह कोइले बड़ा चल गए आत्मा के शांति मिली। बड़ा दुख के बाद भाई परिवार में एक जना बालक बाँच गए बड़े। सरकार से हम मांग करत हन कि एगो नौकरी दिहल जाओ ये बाबू के सर्विस दे जे के परवरिश करो काहे कि सब खत्म बाड़े सब एक एगो सवांग हमर बाँच गइल बा। अब लक्ष्मण जी के तनी और बढ़ाओ ना भाई बक्सा में तू काहे के बढ़ाओ बक्सा में तो हरण के कम करो हेल लक्ष्मण जी खिसिया गइले चलो होश में बोलो आपको पता नहीं है मेरा भाई राम क्षत्रिय वंश राजपूत का धरोहर है राम का अनुशासन पाऊं तो धनुषा सहित ब्रह्मांड उठाऊं। छतरी के लागल रे गोली तया गदीते अरे भैया जी मोर तदे तू धनु ही अंदरे तो जनक अरे जनलाना अरे छतरी के हाल का कहला जनलाना छतरी के हाल का कहला राजा कहला ए राजा जनलाना छतरी के हागी का कहला ए राजा जी नहला तेला मराई ठेकैता से बजवाई ठेकैता में कमी रोवे में कमी तू तो अपन डाई से देखा में हैरान रहे का तरह पर ठेकैता बजाई है वो बाबा जी का करो वो जानता बड़े जो हम कोनो ढोलक बजाओ करती थोड़ी बारी चकुनी हाथी के रिझावे के बाद ना वहाँ के पैसा के लालच बा ना ढोलक बजावला के लालच बा नगारा देखला के लालच बाबूया तुलसी बाबा लिखले बानी भूप सहस्त्र दसी कही 12 अलगी उठावन टरी नहीं तब विश्वामित्र जी राम के इशारा करने के हे राम हे नारायण हे क्षत्रिय वंश का धरोहर हे रघुपति राजा राम धनुष के तुरो सीता के तकदीर के बदला राम जी करने के जीवा किया गुरुदेव राम जी चल देता एकदम मैगर हाथी के तरह और तुलसी बाबा लिखता नहीं हो विश्वामित्र समय शुभ जानी निर्मला जी समय शुभ जानी समय को जानिए कि समय किसे कहते हैं श्रीनिवास बाबू पुरस्कार बनी अभिनंदन बा समय को पहचानिए समय को नहीं पहचानेंगी अपनी मंजिल को हासिल नहीं करती हैं कर नहीं सकोगी 2 पैसा कमा लोगी जब तक जवानी है तब तक कूदोगी
अब बुढ़ापा में कोई छूने भी नहीं जाएगा। समय विश्वामित्र समय शुभ जानी, टाइम इज मनी, समय ही धन है। अतु समय से मजाक करेली। टाइम इज मनी, समय ही धन है, समय ईश्वर का नाम है, समय बलवान है, इंसान बलवान नहीं है। विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अति स्नेह में बानी। हे राम उठा रामी भजऊ भव चापा, मीतऊ ताप जन के परितापा। भगवान राम धनुषा के लेके गईनी, शिव जी के ध्यान धैले बानी। ही महादेव राउर धनुष रावण हार के चल गई बड़े, ऐसे छतरी पर दया कैया। इन राम जी निवेदन को तरह शिव जी के तले माता जानकी सूरज भगवान से कहे लगली, अरे उगाले अरे सूरज बाबा हो लागो अरे राबूरी भूगल काए बाबा हो खेलाया जाना में के दुखी आए बाबा माई बाप नामो। अरे धरती से जन्मिए बाबा हारावा के तो लटा दिखा रही बाबा नैना गिरे लो। अरे शिवा के धान ही आए बाबा के तना बाले कोठे। ऐसा न बलवा अरे दीते बाबा धनुहिया दीते तो। राम जी के सनवाए बाबा राम जी के ना के धनुषा उठावल देखल, ना के छुअल देखल। जब धनुषा खंडित हो जाता, देवता लोग आकाश मार्ग से फूल के बारिश करे लागल। वो समय में चाचा भगवान शिव जी 15 गो आंख से भगवान के दर्शन करता नहीं। 15 गो आंख बाबू मेरा शिव जी के देख रहल बानी कि जानकी जी के मनोकामना पूरा हो गई। काहे के बड़ा शिव जी के 5 गो मुंह बा और शिव के 3 गो नैन हो, त्रिदेव हवे। तब पांति आई 15। पार्वती जी कहतरी कि स्वामीनाथ एगो अधिका आंख कामदेव पर पड़ गई त कामदेव जर के राख हो गईले। वो बालक पर हुए 15 गो भेपर फ्लाइट काहे के मरले बानी। कहले शिव जी की पार्वती है जाने के बाद धर्म में अधर्म में सत्य में असत्य में कितना फर्क होला।
काम देव धर्म के रास्ता अपना रहे, केहू के ध्यान के भंग कैले, केहू के तपस्या में बाधित कैले, तो जर के राख हो गए। इ नारायण क्षत्रिय वंश में जन्म ले बड़े। इ धर्म के इनका नाम मर्यादा पुरुषोत्तम, मर्यादा और पुरुषों में उत्तम। इ मर्यादा के खिलाफ न जाले, ऐसे मर्यादा पुरुषोत्तम बोले। मर्यादा के अंदर रह के राम जी काम कैले बड़े। और बताई सीता को कैसन बाड़ी, जेकर बाप प्रतिज्ञा को दर बड़ी कि जे तुरियो के से बियाह करे बहुत विरोध नहीं की करत। उ सोचली कि ना छत्री के बेटी है, और दुनिया के मैसेज हम देव कि हर छत्री के बेटी बाप महतारी पर भरोसा करे, जौन लिखल बा तौन होई। ऐसे अपना खानदान के, अपना जाति के, अपना समाज के, अपना गांव के इज्जत से हम खिलवाड़ ना करो। कैसन एगो सीता के सोच रहे, एगो निर्मलो के सोच बा। ई लेके तीसर का बियाह झूठ कहतानी तो चैनल पर हुआ बताए जे वो शादी को कहले बा, बतावे का बा है चैनल पर। 3 गो तो हो गइल बा, आ चौथा तू हमरा के फसाओ के फिर में बाड़। अब ला वही गांव में हमार बियाह भइल बा, जाने बारे शादी भइल बो बरई लंगोटा पहनत। अब हम ही न की जानती इनका के, बाप रे इनकरा मारे माल मवेशी हरान रहे। कोई रे बाबू शादी करे इनका गाँव न, तो गांव का लड़का कहले से ये बाबा इनका के चिन्ह तनी, हमको ये गांव के लड़की के हमका चिन्ह तनी, एकरा सब मवेशियो न बचेले से। आदमी के छोड़ी ना, ये अपना भाई से कोइलस तो का कोइलो कुकुर बीट कोचल को के लेके चल। भाई तो लुकाइल फिरत रे। जानला की ना हमर ससुरा रमजान तक तीसर का कोइले बड़ी, चौथ का हमारा फिर में बाड़ी। तो हम ना करे ना ना ना, तू कैसे करवा लो, हम ना करबे दादा। हम उस सिवान जिला के रहे वाला है, जूठ बर्तन में ना खाइले ना, हम मच्छरदानी लगाओ ना लगाइले, हम निरैठ खाइले। इकरा से मोहब्बत कोई आ गुनसार में भूजा भूजल बराबर है बबुआ। एक हरी वाल्मीकि है बाबा खाली लौकता नहीं। वो तो मुड़िया लगा देता रहे, उनकर बातें न छोड़ हटाओ। देखा 3 जना विकेट गिर गई, कैसा नहीं हवा छोड़ ली है, ये 3 गो मर गए सब। क्या कोनी जरी बे गलती है बतिया तो लोग हंसी, अरे वाला मेटर है तो लोग हंसी ना। यही से ने को बतिया हमरा याद पड़ता नहीं, साड़ू भाई बढ़ावा नहीं करे के। तू फेरे में बड़ा का बियाह करे के कलो काला आ तू म जनियो जे। अच्छा लोग बुझेला जे ब्याह से लोग बुझेला कि निर्मला हमरा से मोहब्बत करता री, हमरा पमुआ तारी। आई ना ब्याह से लोग बुझेला कि तारा लेके तू कौन नंबर पर बाड़ा एकर गिनती है नहीं हैं। यही एगो रहे हर साल लगनिया होते को बियाह करे, आएगो छोड़ दी, फिर अगला साल करे। मर्दा जब नौवा बियाह को के लिया होता तब जमावत तब मौगी के लगे सुहाग के रात के दिन आ गईली मोर नौवे ना, आ गईली मोर नए तले निर्मला निकल के कहतरी ए मुअन ए निरहु तू नौवे पर फूला तारा तारा लेके 13 हूं। तू 9 गो कहले बड़ा हम 13 हवा छोड़ के आइल बानी 14 हवा पर नाइल लोगोले बानी। जानला की ना हम बाबू ये फट में नहीं इनका से बिया कोई आ थ्रेसर में गेहूं दावल बराबर है। तू बनावे के चाहत रु अपन अल्लाह तो हम सब मंत्र जानी ले। रउआ चैनल के सामने ई बात कहतनी, हम कहां कुछ कहतनी। सुनी ना कहीं मत रउरा हमार हो गइल बानी।
बाप रे अभी छोड़ावला से छुट्टी ना है जीजा जी एगो हम ओरिजिनल कहले बानी 1 नंबर ई 2 नंबर है कहतानी कि मछरी हमर खाए के मन काहे नहीं के करो एक दिन ही अपना घरे खियोले बाड़ी एकर मतलब है मोहनी डलले बाड़ी तब तो हम तार गोल पर जाए दी कहले बन त कोनो छिलल चाछल देखिन कहले ओरिजिनल जगह पर कहले बन आई ओरिजिनल ओरिजिनल एंगे कोई कहीं है बियाह करे निर्मला जी की है अरे साड़ी बढ़िया है ए समर को अंदर बक्सवा में बाबू ने रहुआ घर के बानी बता देता नहीं हाँ इहो ठीक है कहता नहीं फेविकोलवा नीमो ई लेड़ी के लाशा एकरा के लइकाई में चेंच में डाल के लइका चेंच खेले ला उहे है लेड़ी के तेल गईनी शादी करे इनका की हाँ आ ओ बराई अंडर बियर पहनत हाँ माने छोट आएगो फुराक पहनत अली फुराक ई सरवा लुकाता है जे लावा मेरा हई कोई त जान जाए जे करे कोनी बियाह हां लड़की से ना भैंसी से अब जान जाए जे माड़ू में गईनी अच्छा अभी का गाँव ई ऐसन गांव के हॉल जौना गांव के उल्टा प्रदेश भाग न बनाई जे बियाह माउर चढ़ गेल हमर बहिन चली एली जे राउर जिंदगी संवर गेल त कोनो पूछत रहली त का कोनो मुंह में करी खो न पोतत रहली से हमर बहिन से रहली जे राउर पर रह गई त सोच जे सिवान में शादी भइल त 3 गो बेटा वर्मा विष्णु महेश खानी आ तू को ले लू अपना पटदारिया में ताया जे ले को छुछुनुरो ना अरे बाप सोचो सिवान के हो ई बड़ी भाग से नेवान होला अब गोनी शादी करे निर्मला जी याद बनू रहुआ याद बना खाली हुआ याद पारे ओय अंगने में फोफी लगली से पीटल लइकनी पटक के रहुआ के सब याद बा नया रहनी ना अब हमनी के चारों बहन पटक के फोटो पिपले बनी जा 4 गो बहन में से एगो हम शादी पहले बनू तया गई आ 3 गो सब सोना गाछी चल गई सब तो कहनी शादी करे आई कर ऐसन गांव भाई ऐसन ऑल्टर गांव एगो निमन गौवा का नाम धदिका ददी त दिया के लगा फोन क के गाथा बाबा तनी घर में चली त ददी त गांव का नाम है गढ़वाड़ ना धर छोड़ दी कहतरी कि कहीं हमरा घरे चल जाए ना छोड़ दी ना कहे तो कहनी शादी करे कौन पंडित जी रहबे ना कल बियाह करावे लाई का गांव अब घूमत घामत एगो पंड है ठेका तो जिन बड़न ठेका बजाओ ई बेचारू पंडित जी हो इनकर दादा पुरनिया हो गई रहले ई बेचारू लइका रहले ओकरा झाल उल बजाओ के सीखो त कहले कि बाबा हमू आइल माने राउर बारात दे कहूं के बाबू पंडित जी के हुबा हमर बाबा जी त बान लेकिन लौके ला कम है आ चली ले फिरी ले कम है हमके केहुगा धले और केहुगा पानी छिड़क दे बिया हो जाए अब यहाँ के पुरनिया बाबा माड़ो में ले आके कुर्सी पर बैठा दिया था वहाँ के आँख से तो लौकत नहीं है अब पानी छिड़के के दुला दुने के दे पर तो कल से छिड़क रहल बानी छिड़क रहल बानी अब बाबा तो बैठ जाता नहीं कुर्सी पर आ गर्मी के दिन बा आषाढ़ में भई रहे बिया याद तनु याद बा पूरा बेंग बोलस अरे पूरा मेक बाक खाली का सकारे के बाद आषाढ़ के महीना रहे गर्मी बड़ी रहे माड़े में बढ़ जाता रहे हे बाबू के दादा
एगा धोती पहन के पुरानी आदमी बैठनी हुआ को कदम के गार्जियन बानी आने से हाई पावर के पंखा लगौले बड़ समाड़ू में अतले बाबा के धोती नीचे आ फर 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 हवा ढुकता अतले इनका से को छोटकी बिया उ देखतिया बाबा के गौर से कहते ये पंडित जी टोपी अब बाबा बेचारू पुरानिया का जंतर जे का कहत दिया अबू कतर कहा रे टोपी अब बाबा जब ना बुझनी तो कोड वर्ड में इनकर छोटकी बहनिया कहत दिया ओकर नाम उर्मिला इनकर नाम निर्मला ओकर नाम उर्मिला है ना एगो एगो का नाम छोटकी के पिलिया अब बड़की दीदिया के क्या नाम है हमरा मेहरारू का नाम है चारों बहन में बोलू लो हमरा मेहरारू का नाम हो श्रीमती अनीता तारा खानी को तार बहन भी मजलियो का नाम केहुली केहुली हम अब इनकर छोटकी बहनिया देख के बतिया बाबा हे ए पंडित जी और बाबा जी कहते रही का कहत के रे हमरा के मंत्र नहीं के पढ़े दी तो सोचलस कि बाबा बुझत न कर तो गीत गा गा के समझावत दिया रीड बढ़ाई क्या हो सोनी सोनी पंडित जी बियाहवा जल्दी कराई बियाहवा जल्दी कराई हां बाबा सोनी सोनी पंडित जी बियाहवा जल्दी कराई है अच्छे नी हथौरिया अपन भीतरी नुकाई है उ जानते जे गीत गाओ तनिया पंडित जी त बुझ गेली कहली गा आही बा ई कब से निहारत रहलिया रे तो उ कहतर पंडित जी बबनी केकरा घर के हुआ त निर्मला के बहिन है तब बाबा जी कहतर के धन बड़िए निर्मला के बहिन एक केहुलिया धन बालू पाछी लियालू ई जाता बजाई है आए वरदान देता नहीं एहू से लमहर तारा भेटाई जा बबनी भगवान से कभी एहू ले लमहर छेनी हतौरी तारा मिलू तले ई खड़ा हो जाता री कहते हे पंडित जी बड़ा बेईमान मानी जी एक के घर में तू आंगना कोले बानी सुनी सुनी पंडित जी उ हमारा घरे जाई है आओ छेनी हथौरी से हमार सिलावट टूंगाई है वो हमरा कदी हमार सिलवट दांत खत्म हो गइल बा तनी मसाला नहीं मने के पिसा तले वाल्मीकि है बड़ा वाल्मीकि ई कहतर जे बाबा दुगो बहनियन के वरदान दे देनी हमरा के त पंडित जी कन तू का मांगत रे बाबू के हुआ त निर्मला के भाई होई कहने आबो ई कहतर होई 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 हमर सरौ कि सुनी सुनी बाबा जी ओ कारा के धापी है न त दे दीना वाल्मीकि के आम खानी चापी है अभी कहतर बाबा हमरा के दे नदी मालदेव ह चापिए जा अब त गुदावा को लिखा गले ओठिया ओठो तया मावा कदियाले वाल्मीकि जी चापी है आया ठी त फस गइल बाप अभी का कइले फंसी गइल वाल्मीकि में जाई कर आठी है तरे धैले बाड़े बान्हा के जाई कर डाटी है 1.5
घंटा निहुर रहले हम कहे जे मर जाई सारवा तो का करी केहुगा मोबिल लगौनी तो बहरी निकल जानलू कि ना हंसत आदमी अब राम जी धनुष के तुरनी सीता जी जयमाला के डलली बिरहा के भाव लागता रउआ ईपी के हई लेकिन बिरहा के रउआ लई ने के बुझा अरे काका नवाचा फूल बरी से तसिया डल बरी का लब में भला काका नवाचा फूल बरी से तेरी बा आई राई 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 हा खुशिया डलले बा उतने ना सब जिला में घूमल बानी उतना नहीं खूब घूमल सिया डलले पानी मरे बाबू सिया डलले पानी मरे भाईवा सिया डलले बारी गाला वाद माला हो गाना बस फूल शॉर्टकट में गौनी है ये दोनों गा के तरुआ मेधा मेटाओ के चाहिए महाराज बस इतने बड़ी मोहब्बत प्यार अबे तो प्यार लायक तार दे सारा देह तार प्यारे हो गई हाँ महाराज कहीं के ठूस ठूस के भरी गइल बा हतारी निर्मला जी जब हम पहले बानी तब ने मोटाइल बानी हम कहाँ कहते हैं जो उपास बड़ू तू तो रातों दिन खा ली तारे का नाम आना कोई जाता तू बराबर खाही में रह अब का खइबू अब गिरी जी के खाए पर लगल खाना बा कुकुर खैलू बिलाई खैलू रोहू खैलू झींगा खैलू पटिया खैलू गरई खैलू अब का खैलू बामी खैबू का खाए के खोजता तू अपना में हमरा के लटकावे के चाहता आ लटके के हम चाहत बानी ना ना अरे वो लटकल बने सफाई मत दी चैनल के ना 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 अरे लटकल बानी मैं अटकल बानी रे फुहरी दुगो और ऐठवा बा दे ना निकाल के क्या करे सारी नहीं तनी हंसी मजाक हो जाला आई और ब्यास नो बरियारी करला हमर तो हक बा तो हम लड़ी ले हां जी काहे कि पहले के खइले बानी तो अभी भी लालच लागे ले जे तनी खा लेती ओहो और नया तो ई काम करत नहीं कि लइकाई में खइले बानी तो तनी मन होहरे ला जाओ ना ढाबा में खा लेले बानी ओ में के तंदूरिया याद डुबा हवेला ए से कहले कि तंदूरिया इनकर मिल जाई आ तनी दल फरई एगो गीत याद पर के निर्मला जी कैसे कैसे जानता नहीं कब से रुआ से फसल बनी हो कब से रीड तन बढ़ा तो लड्डू लाल अरे के फरमाइश कर राम विवाह के तो राम विवाह ही जाने लीजिए कोई है इनका तो छठियारे में लेके पड़ो ये लोग से कथा प्रसंग के को फरमाइश मत करी अजनिया के कोनिया की जो करता लो से निवेदन बा ब्यास लो जन गारागारी करता ओकरा के मारे के बना पहले तू मरवाओ कहां से करोगे काहे कि तोहरे वायरल बा पहले तू मरवाओ पूरा हमरा बिहार में घूम घूम के सब जकार्ता से मरवाओ जब हम ही शुरू कैले बानी त हमने के कथा हो जगह से बा